जोहार, नमस्कार, जोहार जनाथी आसाम के राज के। आज যেহেতু गोंडवाना पांचों संगठन एकत्रित होए के आज कार्यनिर्वाह सभा हमने राखी रही और कार्यनिर्वाह सभा में हमने যেহেতু गोंडवाना साम्राज्य के महारानी दुर्गावती 502तम जन्म जयंती के संगति राखे हमने कार्यनिर्वाह सभाटा हमने आयोजन करी रही और कार्यनिर्वाह सभा में समाज के उद्धार और उत्थान होके बहुत विभिन्न माने धरने हमने आलोचना कर ली। और वो आलोचना में सबसे पहले अपना भाषा, संस्कृति, कला, कल्चर के कैसे सुरक्षा और संरक्षण करबो, ওইটা लेके आलोचना होले। और हमनी आसाम में যেহেতু हमनी जुग जुग धर के आई और हमनी मूलवासी लगी, आदिवासी लगी और हमनी के दीर्घदिनिया যেহেতু दाबी, वो दाবিটা आसाम सरकार कैसन पूरण करे, ওইটা लेके भी বিশদভাবে চর্চা হলে, आलोचना হলে যে हमनी जनजातिकरणটা हमनी सरकार केने नहीं देते और इतना दिन से हमनी के ठोक के, वोट बैंक के हिसाब से, लॉलीपॉप जैसे कितना दिन से ठकते ठकते 2014 से लेके आज 26 आए गेले, एखन तक से जनजातिकरण के एकटा काम नहीं अगुआ है। ओकर खातिर भी लेके हमनी पांचोटा संगठन हमनी बहुत विशद भावे आलोचना करली, चर्चा करली जे हमनी कैसन करले हमने आदिवासी के हक अधिकारटा हमनी पाबो, हमनी गौड़ समाज के जे प्राप्य अधिकारटा हमनी कैसन लेबो, এটা भी हमनी चर्चा होले। और हमनी आगंतुक दिन में ऐसा हमने सोचो थी जे आज के कार्यनिर्वाह सभा में सिद्धांत होले जे आने वाला 2026 के जनवरी के 23, 24, 25 मान में हमने एक बड़ा करके, डांगर करके हमने महासम्मेलन हमने करबो और महासम्मेलन में आसाम के प्रत्येकटा जिला से, प्रत्येकटा कोना से हमने के समाज आवी और आसाम के छोड़ के छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश से भी हमनी सागा समाज आवी और सागा समाज के साथे साथे हमनी के समाज के जे सब छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, झारखंड में जे सब हमनी मंत्री आए, एमपी आए, एमएलए आए, बीजेपी के चाहे कांग्रेस के, जे सब सब कोने के हाकाबो, कारण हमनी যেটা হক अधिकार লাগে এটা কেনে নাই देते। हमनी बीजेपी सरकार से सवाल करबो, हमनी पूछबो जे तो इतना दिन से একটা जाइत के अंधार में राख के, डुबाई के राखे है जे हमनी के हक अधिकारটা কেনে নাই देते। আর এটা हमनी के हक লাগে, अधिकार লাগে, ফান্ডামেন্টাল রাইট লাগে। আর এইটা सरकार নাই দিয়ে হলে हमनी আগন্তুক दिन में हमनी जितना ही समाज আহি, हमनी जितना संगठन আহি, हमनी विशद भावे একটা आंदोलन কার্যসূচি लेबो और गुवाहाटी से लेके, दिसपुर से लेके दिल्ली तक हमनी आंदोलन একটা लेबो बोल के आज के सभा में सिद्धांत হলে। सेवा, जोहार, जय बड़ाली।